पवन छुके कोइला सब फैल रे 32-36 सब भइल पवन छुके कोइला सब फैल रे 32-36 सब भइल 36। अरे सारे अधिकार बुर्बक चट फकीर तो कहत ले कि कौन छुके कैला से फैल रे 32-36 भइल तो के इतना नहीं खे मालूम कि जब के उसे छुआई नहीं तो कौन छुई कैसे आ जब वो छुआ के आदत पड़ गई बा के तब 36 भइल बा 46 हो जाई तो गैया बियातिया तो बैला काहे गाड़ फाटता 36 भइल टाइट सामान झूल गइल रे 32-36 भइल टाइट सामान झूल गइल रे 32-36 भइल। फिर तो वही पर बहस करता ले कि टाइट सामान झूल गई जब ओके टाइट पसंद नहीं खे तो झुलवा लियलस मरवा लियलस जाके सीधा हिसाब बा और दबवा लियलस मिसवा लियलस तो उसे एलर्जी कौन बा कौन इन्फेक्शन बा तो ओके जौन करे रहल करवालस तोरे गाड़ी में ज़्यादा खुजली बा तो तेहू जाके मरवा तोरियो टाइट सामान ढील हो जाए। चुम्मा देब तो के रोज बाबू हमारा के कदा पर कोच कोचिंग में चुम्मा देब तो के रोज। ए मैडम अगर खाली परपोज क देले से अगर चुम्मा मिल जाता तो ये कहगो लुखा बाना सा कि परपोज करे खातिर लाइन लगा लिया से आ चुम्मा नहीं देबू तो जबरदस्ती गलवा काट लिया सा ठीक बा। तो ऐसे हाई अलर्ट में मत कर कि कर परपोज आ चुम्मा कोचिंग में देब रोज नहीं तो गलिया जौन बा ना गणिया खानी फूल के मैग्नेट हो जाए। तो तोरे कहले का मतलब बा कि घर अंगना ले ले या जमीन सब ले के चाट तो जमीनिए चाटे के रही तो शादी ब्याह ना हुई लोग जमीनिए चाट के और काम चला ली ठीक बा। तो ई काम तो ही कह देना दूसरे काहे सिखाओ तड़े जमीन लेके चाट कबो कमर हिलाबे कबो ठुमका लगाबे कबो कमर हिलाबे कबो ठुमका लगाबे कबो कमर हिलाबे कबो ठुमका लगाबे। अरे सारे लड़ चट दचियार कहीं को इतने जाने ले कमर हिलावे ठुमका लगावे लेकिन कमर काहे हिलावता कब हिलावता ठुमका काहे लगावता आगे बोलबो कर बे कि बस 2 पैक चढ़ा लेला लाड़ चटे चली ला स्टूडियो में लगाबे कबो कमर हिलाबे कबो ठुमका लगाबे जीतो घर ही में नाच नचाबे ले ए सखी मोर बला मुंगा ए सखी मोर बला मुंगा बोलबो करबे कि तोर बला मुआ घर ही में नाच नचावेला सेजिए नचावेला लेकिन ओके यूज काहे करेला काहे नचावेला ओके कहाँ का करेला खाली लाड़ चटले बड़े तबे से कि कबो कमर हिलावे कबो ठुमका लगावे सार सही सही बताओ नहीं तो गणिया में लाके मुसर हुर देव चिल्ला के मर जीबो। मोर बला मुंगा सेजिए पे टिकटॉक बनावेले जाए घोपड़ा सेजिए पर टिकटॉक वीडियो बनावेला तो के बाहर समाज में बनावे में शर्म लागत हो जैसे सेजिया बनावेला तब तू लाड़ चटले वाला कमर हिलावे तो हई करे तो हऊ करे भाग तो लो स्टूडियो में से जस भाग जल्दी रहता रे फरके लड़की के देखत बिलाइनियन फरके सते नहीं देहिया में रहता रे फरके लड़की के देखत बिलाइनियन फरके तो बिलाई नियर फारकी नहीं रे जब बिलारी के एक बार दूधे से मुँह जर जाला तो माठा भी फूंक के पिएला तो हो सकता कहीं लात जूता खैले हुई तो वही से उहारकेला लेकिन तोके काहे प्रॉब्लम बा तोर कमवा तो करता ना तो लाड़ चाट के इतना शोर करतली भतार साला सांप हो धमीना कोरा में धइलस कभी ना भतार साला सांप हो धमीना कोरा में धैलस कमीना भतार साला सांप ह धमीना। अरे सारे अधिका हम तो कहते हैं तुमको खुद कमीना बाड़ा सा कि ऐसा गाना गावता सा और पब्लिक के अंदर विस्फोट करता सा यूट्यूब पर रिलीज करता सा जब कुछ ना मैटर मिलता तो सारे कमीना तुम कुछ गा देता सा और कहता सा कि फलानवा कमीना ढेकानवा कमीना भेटा जीव तो 4 गो सूखल मरचा पीस के गणिया में हुर दे तुअर कुल बौसरिया वही जगह खत्म हो जाए गणिया में कह
तकिया लगा के रात कौन खेला कइला पिन्हलू न जाता भोरे साड़िया तकिया लगा के रात ऐसन खेला कइला तकिया लगा कौन खेला हो सकेला ये सार लड़चट सियार खरबूजा का मालिक बन जीवलो आ कावलो कि यहाँ सुहाँ ले जितना खेती लौकता हमारी है कुछ छुगा देवलो पिनल न जाता सड़िया मरावल न जाता गणिया। तकिया कहाँ यूज होला तकिया कपारे पर लगेला आ तकिया कपारे से आ कमर में साड़ी से का रिलेशन बारे लड़चट सियार कुल छोरी माई माई के तनो चिलई बेरे मुडी बिगड़ी तो बचे नहीं पई बेरे बड़े बड़े गुंडा मारा गई ना सब तू आए वाला गुंडा ही करी गाड़ी में जितना बार बार सब नोच के आ कुकुर के दिया जाए सार कहता कि माई माई छिलेबे बचे नहीं पैबे ढेर गाड़ी में गर्मी बा गाड़िया में पेट्रोल डाल के आ जरा दे भेटा जी तो पता चल जाए खेलही बेरे भले सिंह जी से अखिया रही बेरे बाकी जादो जी के लइका खेलही बेरे जादू जी से लड़का खेलेबे तो जब जादू जी लड़का पैदा करे वाला बाला तो शादी करो उससे आराम से पैदा करो काहे इतना परेशानी बढ़ा तुम बिया कला घरे आ पेला आ लड़का खाओ सुअरी खान बिछौना कर लैकन का।